आजे आजे कपडा पेरली सादी। हा, हा। सादी भेने। जना भीमा नायक बेटो घेर माई। हा, बेटो। दे, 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 जारी बांधणिया। हा, हा, हा। हा, कारेगामेर सोनाबाई। हा, सोनू कसा हमारो बंधु, अरे बोबडी मुखेती बोलता भी आयेनी के जवाना जे सावेती 51 रुपया देवावं छ। हा, तांडूर राहुल हमारो बंधु। हा, राहुल महाराज खेलेवाळो, वो महाराज सावेती 51 रुपया देवावं छ, भगवान आने खाते लोक मारो मिली छ। हा, कमलाबाई पुजारा हमारी एक नातो देखो तो सासू लागे छे, आणि एक नातो देखो तो हमार भोजाई नातो छे। वो बाई सावेती सवाल छे। हा, ज्योतिबाई धर्माराम, हमारो भेने सावेती 31। हा, नामदेव धर्माराम 10 रुपया देवावं छ, हमार सिरा गावगी। धन्यवाद मानसू कि हमारे काई छोटे टमाटर गोळी वाकड़ी नगर का तो भाई है, हमारे पगे प्रिया मातो में तक हमारे ये कार्यक्रम आज हम सेवालाल महाराज की जय, भवानी माता की जय। अब बाबू महाराज दावणगिरी राहता भजन बोलणे हमारी विनंती है। बाबू महाराज दावणगिरीरो आताणी भजन बोलणे विनंती छे हमारी। सीताराम पल्ली गोपालजी, वो बापू सावेती 51 रुपया देवावं छ, धन्यवाद सर, भगवान आने खाते सेवालाल महाराज की जय। बाप रच। हा। शांती बेसो बेटा। शांती बेसो, शांती बेसो, सांभळो तो भजनेर मुद्दो मारे। आपणो समाज अगाडी इकरो आकरो होतो। घणो इकरो आकरो होतो। रांडवाळ छ। बदगन छे, बदगन। हेटगार छ। जेर सारू, हा। इकरो आकरो समाज। घणो इकरो तो। एक जात को आहे। हा। ज्ञानी कूं बणिये। हा। पवित्र कूं बणिये। हा। केताणी सेवा भाया। काई कीधो? सांभळो बेटा, शांत लो। हा। वो संतेन कळी बात। ई समाज के लागो। हा। ई मनक्यारो जन्म जावो। जन्म छे, जन्म छे मनक्यारो। जना सेवा भायान कळगो आकरो भविष्य, ई गोरमाटी मारो समाज। हा। इकरो आकरो अज्ञानी छे। येना ई जड देताव केताणी। हा। ई हरिनामेर जड लगान डगरगो। आवडी भली जड आपणे हातेम देखो सर। काय के साधु संत? हा। हरि नाम का भजन करो। राम नाम का प्याला पियो, झक मारेगा। रामेर नाम भजो। हा। साधु संतेर नाम भजो। ध्यान दो, ध्यान दो। समाजेन लेवलेम लायक। हा। बनी काय? असे प्रकारे ती राठोड। हरिचंद्र राठोड। हरिसिंग राठोड समजा का? समजा, हा। असे भगवानेर नामे रंगा के केन। हा। ते नामे ताकद मोठ छ। जग जननी जय भवानी। हा। जगेर जग वर हातेम, वर हातेम। ओ याडीने सेवा भाया। हा। परसाण करन 18 पगडी समाजे माहिती। हा। मार गोरमाटी समाजे ज्ञान अज्ञान छेनी, आंधळो छ, अंधश्रद्धा छ, भोळो समाज। खरो महाराज। दूर रखेताणी 14 पिढी वाचा वचने बंधन करणं आपणे समोर। सेवा भाया देवो। देवो, देवो। कुठे पाच छ? हा। कमी छेनी बेटा, दूर पकडे। सुनो। आणि वो मूळस्थान याडीना आपण ध्यान कर, ध्यान। सेवालाल महाराज की जय। श्री रामराव महाराज की जय। जय जगदंबी भवानी। साधु संतन भगवान। गुरु राजा रामचंद्र महाराज की जय। जन्मदाता माता पिता। बेटे जको से जग जनन की। जग जननी जय भवानी, नावडी पर तोरिया। जग जननी जय भवानी, नावडी पर। ई मोळ आली तार कनेती। माता। हा। ओर हात गुरु पर। छ, छ। आपणे समाजे पर छ। आपणो समाज घणो नामो हो ना। आपणो समाज दसरा रोमे रोमे लगाडे छा। याडीन जंजला डेम रखाडे छा। काई कमी छ आपणे? काई कमी छ? अरे समाज एक नंबरे पर छ। छ, छ। एक नंबरे पर आवगो छे ना। हा। समाव लागे। नी बेटा। वजारो देरे जको दानी रे। हा। बेटा, आजकाल कोनी आयुष्य डगरो वजने। जिंदगी डगर गी, उमर रंगागो मन पण। हा। चिंता चितळो उमरेम पातळो। चिंता से चतुराई घटे, दुख से घटे, पाप से घटे लक्ष्मी, कबीरदास महाराज काय केलं होतं? हा। पापेती लक्ष्मी रेनी बेटा, धांधा। रेनी, रेनी डगर जाव। तम कतराई करो। हा। पाप जर केवा संसारेर चाल वेलाती। हा। वेलाती पाप ढालाती। संसारे घणो पाप हेरो। हा। पण देख रे कोनी होतो। ढालाती भरमेले छा, म्हणेनी वाते। हा। ओर सारू धर्म करेर पाया करो। सत्ता धर्म री अवर हरी। सतपच। ई याडी चालली। साधी बात न हो। एर मा बापेर पुण्य मोटो। हा, घणो मोटो। याडी बापेर पुण्य ही जावो छ जना बेटा आचो जन्म चाचो। एक एक घर देखो, बाल बच्चा बक्कळ शिकारे छे याडी बाप। हा। करोड़ों रुपया घाली ने। गई घाली। गली पड़ो नौकरी छेनी। छेनी, छेनी। का छेनी वो धर्म छे, धर्म। जे घर गरीब आई है और आते जाओ तो बेटा आज कलेक्टर है वो कलेक्टर। मारा बहनो, तम लक्ष्मी सरस्वती मारी याडी हो, तमार हाते धर्म मोटो छे। मोटो छे, मोटो छे। धर्म रखाड़ो तम, तमार संसार कमळे सरीको। उदू काई धर्म छे। सोनेती पिळो, सोनेती। ये भजने बरिया, हमार गुरुवर्य, हा, गुरुवर्य चिलका माता ये चरणेर मन आशीर्वाद छे। तेनानी चार शब्द बोलूं छूं। समधी 51 रुपया बोलना होते, हकीकत में संजोग शरण। हा? पवन भवन, पवन भवन पवार काई जोडी छे? हा। चिंतामणी तांडा। चिंतामणी तांडा, दुर्गा वडगाम है, 50 रुपया है। वो बालके समुदी 51 रुपया बहुमान दच, शोभा अनेक रुपये द्या, शिक्षण भर दसन लोक शोभा। रवींद्र राठोड हो समुदी 21 रुपया बहुमान दच, वो शोभा आदि महाशक्ति अनेक रुपये दसन लोक शोभा महाराज की। सेवालालेरी। बोलो, बोलो रे। वागे पर बेसन आई। हा। मसासुरेती लीधी लढाई। लीधी, लीधी। अगाड़ी राक्षस बड़े बड़े दैत्य लोक पर खपाई के ना आपण चाले। दैत्य लोक नाही रेते तर आपण रियाळे कोणते महाराज। मानवता पीक। हा। दैत्य लोक खाता जावं छे ना, हा। काम करणं आपण चालू करूया। आपण खाता ते भिडे। ओर कृपा, ओर कृपा। जतावत तारो छावतार। बेटा, लढाई आचो कीदी कोनी? केनी आचो कोनी? एक पया 95 गाडी आन जाय। भजन काई करो छे? हा। कोई जणार मत रो। वर घरे भगवान उतरो, लक्ष्मी उतरो। हा। साधू संत आव। लढाई वेनी नी महाराज। एक मुट्ठी आटो ली तो दोन बाटी होते। वच, वच। लढाई हे तो शेर बरोबर। जमीन कुटाने कर। आणि एक मार विनंती छे। हा। पुन्हा पुन्हा आवाज। हे भजने बऱ्या केलो। हा? युवराज लातूर महाराज ओर सामुती 51 रुपया बहुमान छ। वे गादी दादी माशक्ती लाख वाटी दो भक्ती संतोष महाराज। बोलो, बोलो रे। जवाहरलाल नायक रामावत, देवळे पुजारी, राजन्ना सिरसिल्ला, गर्जनपल्ली, जिल्ला आंध्र प्रदेश, तेलुगु देशम, तेलंगाणा, ओर सामुती 101 रुपया बहुमान छ। आदिमाया शक्ती ओर भक्ती ताकद, ओर हातेर मंदिर जयजयकार। बोलो, बोलो रे। रमेश आणि उमेश। रामजी बापू सामुती 21 रुपया बहुमान छ। तू एखादी आदिमाया शक्ती लाभती तर दुर्दशा दूर करो, संसार सोने दिकलो रखा। भीमला कारेम तांडो, कारेम तांडो ओर सामुती 21 रुपया बहुमान छ। आदिमाया शक्ती भीमान्ना, हा, ओर सामुती 21 रुपया, संसार सोने दिकलो। संगीबाई ओर सामुती 21 रुपया बहुमान छ। आदिमाया शक्ती लाभती। सत्यम भाऊ ओर सामुती 11 रुपया बहुमान छ। आदिमाया शक्ती आणि देखो भैया। हाँ। बाप रस्तो घरे चिंता। वा, वा। बापेन घरे चिंता रच, मार बेटा ओर परिवार। वा, वा। तांडेर नायक रच। तांडेर चिंता रच रे। तांडेर चिंता वो वागेन रच। हाँ। वो नायक तो भीमा नायक। हाँ, कसो तो? कसे ते नायक? अब दीक्षा के तांडे। हाँ। ओर बातेर माई, सर्कलेर माई। हाँ। जे जिल्हा परिषदेन आचो बनो जको सर्कलेर चिंता रच। वा, वा। मंत्रीन तालुकेर चिंता रच। वा, वा। जिल्हेर खासदार असे काही पदी छ। हा। तू जगतारू जगेरो। जगेर चिंता जेन संत केच। हा। बेटा हो। जे संत छ जको संतेन जगेर चिंता रच। हा। जगेर बाप रच। जगेरो बाप। आपणे समाजे माईती जगेरो बाप डगरगो। चलेगो, चलेगो। डगरगो मालम छ सेन? हाँ। आवडा सूर्या सई गो। भगवान। हीरा मोती राठोड तांडोर सामुती 21 रुपया, आदिमाया शक्ती लाखोती लाखोती। जगेरो दाता, गोरूरो दाता। हाँ। रामराव महाराज, ई संत छेन डगरगो। गोरूरो बाप तो रे। गोरूरो बाप जगेरो दाता डगरगो हो। हाँ। आपणा कडे बरे तुंगडी डगरगी हो। चलेगी, चलेगी। कुछ काळी खारी आळा छ। हाँ। केताणी पूछू, जे ज्ञानी छो, अच्छा, अच्छा। सरके मत, सरके मत। समाजेन एकी रकाडो, एकी। रामराव रे, तार बोले एम साचा। तार बोले एम दोचा। हाका मारू रे, शेर माते उभारा तारो हात झारा। करोडो, 7 कोटी, कोटी, काही कोटी गोरमाटी। हा, हा। राम राम महाराज माते, पगे माते मेले चा। मेले, मेले, ओरे। आपणे से। अच्छा। भाइयो, धर्म समझे छे। आशीर्वाद ताकत देगो। हा। जेर जेर खुटे पर ताकत देगो, काळ विघ्न संकट कनाई धक्को द्यावो छे, धक्को। हा, याडी नाती पोते सामुती 21 रुपया बहुमान आवचो, आदिमाशक्ती अनेक रुपये दिला। सद्गुरु सेवालाल महाराज। राम राम रे। संत जलमेन लाय वासु। संतेन जलमेन लाय वासु सादी बात छेनी। हा, हा। बेटा, सेवा भाया जलमेन लाय, 12 वर्ष तप कीधो। 12 वर्ष तप कीधो, धर्मणी याडी सख हेतो। धर्मणी याडी। केतानी हा सेवा भाया जलमेन लायो। हा। परशुराम तपेचारी, केतानी। पुतळा माता, साती भवानी दिलडी मन बेटा असो। हा। जगतारू तो जगतारू। जगेरो जगतारू। आजे ताणी मारो भजन आयो। चूक बोली हे, तमारे खोळेर माई फुले समान। माफ करो बेटा। आणि आतेती काही वक्ते आचे आमेले छ, गंगाशील मुळेवाळ छ, हमार भजन छूट गे। संपको समाराध्या, एक आशीर्वाद द्या, जागे पर झांसी मळी, तमार शिर आशीर्वाद, अति समाप्त करू। जय महाराज। जाधव, काय बेटा? जय महाराज। हा, मारू बेटा। जाधव। जाधव सुनील 50 रुपया। जाधव सुनील 50 रुपया, पोचाराम नरेश 10 रुपया, शिरीषाबाई बिचकुता 10 रुपया, जयाबाई बिचकुता 10 रुपया, मीराबाई कारेगाम 25 रुपया, नामदेव महाराज 20 रुपया, विठ्ठल पवार चिंतामण तांडा तुर्कावाडा 20 रुपया। सद्गुरु सेवालाल महाराज, श्री रामराव महाराज, गोपाल कृष्ण भगवान। एकच हमारी विनंती छ, अर्जी छ, ये मंदिरेर जे दरबारे मा आवगे, हा। सेना आई भायार आशीर्वाद, रामराव महाराजेर आशीर्वाद, जेता भाया सामकार आशीर्वाद, हा। तमार सेरो भरोसा, तमार सेरो भरोसा सुख समाधान र। असे प्रोग्रामेन साथ दिने, मार चूक भूल वेगी बेटा, तमार भजन समाप्त करो। आदि दिन समाप्त करो। सद्गुरु सेवालाल महाराज। सेवालाल धर्म प्रचार, आदिलाबाद जिल्हा महाराज। मोतीराम महाराज, सेती झंडी गुड़ी नाम तो भजने तो नंबर आवो तारो। महाराज, प्रेम महाराज, बाबूर भंगार, धन्यवाद करू, बोल, चार वाटे कर, भजन बोल, सबसे आनंद दे नो। परमात्मा आगे निर्मळी, भगवान चार वाटे देवो, तम भजन बोलवा, कतो दामन डगजारी ना। पण जाय छेनी, आगनी देखन दर्शन करन जाओ। घणो भाग्यवान से बार बार आयो गई। बार बार मिलने का नहीं, एक ही बार मिलेगा। वो रखावे से मार भाइयो। भगवान सवारे हाथ करो, आगे रबल बात करो। तब ऐसे कोटि कोटि प्रणाम करो तो से सवार दर्शन ले करे। और तब से भगवान दाने दाने मार भगत आवगे याडी बापू तमने ने हाथ जोड़े विनती जय, जय सेवालाल, जय भाई, घर के वाले हमारे बापू याडी। मन तो काई भजन आयेनी, पण बोलणो कदाई मार दिल बोलरो छे, मार याडी बापे सरी घट बेठे छे, काई भूली चुकी वे जाय, तो तमार पदरे मिलो। जगदम्बा देवी की जय, सेवालाल महाराज की जय। सुनू नायक सारी भारत देशेर माई कोनी, तेलंगाना राष्ट्र माई असो पुत्र पैदा हुओ, जसो रामराव बापूरो कोना कोनारे माई, आज गोरेर माई, जो सुख रेता, दुख रेता, खाली व्हाट्सएप पकडे तो आपणेन दिखा जावच। जो याडी मर्यामाना मारा अंतरकरणेती म वोन धोकू चुकू, याडी असो पुत्र दिनी के सारी जगेरे माई असे पुत्र तयार वेणो, आपणे गोरून दशा दुशा देखावणो। जसो रामराव बापू 85 साल अन्न प्राप्त कोनी कीधो, जो सेवा भायारे अवतारण माई आयो, म दी भजन मारे एक आशा वेती, म बोलो, जय सेवालाल, जय रामराव बापू। अरे 51 रुपया आपणो सुनू नायक एवढीती आये छे। चान्स कर तू। रामचरण राठोड 10 रुपया। खाली बोलू म सुनू नायक। रावजी चव्हाण, राजीनामा 20 रुपया। महाराज कोण? धन्या नायक, धन्या नायक। बोलो, बोलो, बोलो। बोलो, कुछ नहीं महाराज, चक्कर। कमला चव्हाण, रामायण पेठे। आशीर्वाद दी, 15 लाख रुपया गाडी छे। कोई कमी नहीं आपणे। रात सुन। अरे, एक झपट्टा साडा। सेकंड टाइम आ रही थी। सेकंड टाइम काही? कोणी कोणी फर्स्ट टाइम? हा, अजी दीच। अजी दीच। नचाडे रे ती बाई। रामराव बापूच बोल, बोल्या। सेवादास महाराज, गुरु सारी भारतीयरो रामराव महाराज, आज बंजारा समाजेर माईती हीरा चांदा सुरको मनक्या, सूर्या सुरको मनक्या, देखो तो किती दकारो कोनी, सारी भारतीय माई, सारी धारो मारो तर, कारण भगवान आज पौराण माई जन्मे लेणो, बापू जन्मे नाणो बतानी, म बेटी मंडळीन, नानक्या मोठेन, भाऊ भक्तीन, बेटी बाप महाराज, मोठे मोठे दास आप्याचे भजन बोले, म काही भजन्या छेनी, भगवानेरो एक वर्णन छे। भगवानेर मल्यावर साधना भगवान गुरु आपण नाव बाई भेरे पेटेर माईती जन्म लिदो सेवा भाया, ई भगवान सकतानी आ सरती याडी बडे वेलाती आ देवळ भांदा की सारी भारतीय गोरमाटी आता आतानी दर्शन लेरे। सेवालाल। अनेक रूपे देख महाराज याडी। बालक तारी शरीर छमा। माई छा। करतानी आज मार सखी याडी। खरोखर जगदंबा देवीर जात्रा चालरो छ। आज पोरार माई कसो जात्रा भरो छो। आज जरूर करतानी आयेके पर 50 रुपया अर्पण कर श्री जगदंबा देवी। बिचकुंदारो खरोखर श्री जगदंबा देवी भगत। परमेश्वर जगदंबा याडी, ओर जीभे पर बेटोर संसार लखलाभ करे, ओन धन्य करे। सेवालाल। माता पिता स्वर्गवास वेगे। वो स्वर्गेर माई, आपण स्वर्गेर माई छा, वो स्वर्गेर माई छा। श्री जगदंबा देवी सेवा भा, रामराव महाराज, शेखर महाराज, कोणरे स्वर्गेर माई, कोणरे शांती करो, आत्माना जय जयकार कर सद्गुरुनाथ। हा, किशन राठोड, डोंगर केसरो, खरोखर, हा, बिचकुंदारो श्री सेवादास महाराज जगदंबा याडी, ओर जीभे पर बेस, संसारे मा सुबुद्धि दे, खराब बुद्धि से बोला अच्छे मार्गे लगावे। याडी 21 रुपया अर्पण कर श्री जगदंबा देवी सेवा भा, हजारों दिल तुम जागरे सद्गुरुनाथ। सेवाभाया छोडगो जकोण काम आज पूरो करनाको, पूरो। आज भारतेर माई, कर्नाटक देशेर माई, तेलंगाणार माई, श्री जगदंबा देवी। आज सारी जगेर माई वोरो कळा फैलाने के तारा गोरमाटी आज अंडे खाली अंडे दी। सेवालाल महाराज। हा, सोनाबाई, 11 रुपया श्री जगदंबा देवी सेवाभाया। और भक्ति मा एक संसारे मा पार लगा। सद्गुरुनाथ। आनंद जाधव पोचाराम 20 रुपया, गणेश राजाराम तांडा 10 रुपया, सोनू लक्ष्मीसागर तांडा 10 रुपया, बजरंग नेणावत दर्शन 20 रुपया, जानकीबाई गौराम 10 रुपया, गोळीबाई 10 रुपया, दिव्याबाई पोचाराम 10 रुपया, चंदा राठोड बिचकुंदा 20 रुपया, सुरेश 10 रुपया, गोविंद राठोड 10 रुपया। हा। इरेकपल्ली शंकर राठोड, चाबूबाई, माता पिता वंदना, भगवान रामराव महाराज, आज इच्छा पूर्ण करे, उंदरे घरेर माई लखलाभ करे, उंदरे स्वर्गेर माई शांती रखाड़े। तू आगे कृपा कर श्री सेवालाल महाराज, जय जयकार कर सद्गुरुनाथ। हाँ, बोलो पाटो पाट हमारी याडी, शक्ति याडी, रामराव महाराज, आत्मा सुखी रेणु भगवान। आज जलमेर माई पौरा कडेर माई आवण को ताणे, वो 11 बार प्रकर श्री जगदंबा देवी आदिमाया माऊली, वो रामराव बापूला जलमेर जल्दी लाव, सेवालाल। आज बेटे आपण बाई भेने प्रार्थना छे, आज काय को भेट जन चढाय के शेर शेर श्री सेवादास महाराज, रामराव महाराज, शेखर महाराज, उंदर इच्छा पूर्ण करे, उंदर संसार सुख करे, सेवालाल। अब लाल सिंह महाराज, नंदपल्ली राधा भजन बोलने की विनंती छे हमारी। बोला, बोला, हाँ? भगवान से गुरुदेव बड़ा। गावे वेद पुराण। गावे वेद पुराण। हाँ। सज हरि की कृपा भाई तो गुरु घर की बंदा। अरे वाह। तो भजन तो सेज बोलाचा। वाह। आपणे समाजेर मान कतेती मळो छ? कतेती मळो? आपण वन देखी चाय। हाँ। अरे वाह। अब हमार तेलंगाना छे। हाँ। हमार तेलंगाना मा ऊपर ती पाणी घालते ते प्रोग्राम। हाँ रे। तो मार बापे भगत केते ते। हाँ। 65 मा, तो 65 मा, तो हमार गामेन लायो। हाँ। उदार हम पटल्यावर जको। हाँ। से नागर दुनिया जाते। बाया रेते ते, बाया। बाया रेते ते कोनी? हाँ। तू जे आज न गो वर कामेन तो तोन सवार ला। हाँ। खाणो दे। भांताणी मारतो तो। खाणो देनी मार। तो आपणे मान कतेती मळो? कतेती मळो? भगवान सेवा भाया रामराव बापूर पुण्येती मळो। आपणे राज कतेती आयो छे? हाँ। आपण धान खारे छा केरो? रामराव बापू सेवा भायारो खारे छा। हाँ, तो हेली डोली नदी बहु पटोरा। दी बा तोन सेवा भाया। समाजेनी लाज रकाड रे मोतीवाळा। हमार तांडे तांडे मा कोना कोना मा झंडा लगायवाळो रामराव बापू। हा। दी घर विये। हा। वो खोळार माई जातानी 2-2 किलोमीटर चालतानी। हा। अन झंडा लगायवाळो रामराव बापू। दुनियारो देव। दुनियारो देव। हा। तो हमारो सुनील जाधव, हा, मुंबईन बापून बोलेन केना, बापू केना को दिल्ली में केला तो मानो। हाँ। तो हमार सुनील जाधव लार हम दिल्ली में गेते बापू झंडा चढ़ायेन। वाह रे वाह। जना ती हमें सुनील जाधव परिचय छे। हाँ। हमार रामायपेट मंडल। हाँ। आणि मेदक जिला। हाँ। तो वो रामराव बापू कोना कोपराम फरो। वाह रे वाह। आणि गोरमाटीरो बदाळो कीधो कसे करता। हाँ। मार गोरमाटी अज्ञानी छे। वाह रे वाह। लखणी छेनी। अनपढ़ता छे। अनपढ़ता छे। वाह रे वाह। हमारी एरिया माई तो हमार सामू जना भियाळ वेते। हाँ। 20-25 लोग आये बापू कन रात। हाँ। रात मार बाप भजन बोलरो। हाँ। आतानी हुकर के महाराज बोले। वाह रे वाह। तुम्हारे गोरमाटी बोल रहे, रईपन नहीं चलते। या बापू रेन के लागो, तमार सरको इंसान मई छूं बा के लागो। हाँ। हमार गोरमाटी वेंडे छे। हाँ। जो जना के लागो बंदूकेन तैयार कीधो छे। हाँ। पाणी रड़ेन कोनी कीधो के लागो। वाह रे वाह। वो पाणी के लागो आवाज वेन कीधो। हाँ। तो अनेक जाके बापून हनू रोके। हाँ। आणि टांडो टांड झाडी झाडी खोपरा फरो। हाँ। आपणेन मान मळो केतानी। अरे वाह। और हमारी याडी, हमार संजी बाई, ब्रह्मा विष्णु महेश, तीन बेटा, और कमाई माईती, आणि वो 51 रुपया दिनी, और जगदंबा देवी आणि रामराव बापू और संसार पार ले जाए सेवालाल। तो वो ना, हमारो रामराव बापू और संसार पार ले जाए सेवालाल महाराज। देवीदास राठौड़ हिरकपल्ली और कमाई माईती 11 रुपया दिनो। तो धन्यवाद, धन्यवाद। हाँ, लक्ष्मण जाधव नारायणखेड़, आणि और कमाई माईती 21 दिनो। एक हाथी दिनो वने, ये सेवा भाई और संसार पार ले जाए सेवालाल। जय करू रे जय जयकार, गोरू राम राम आयो। जय बोलो रे जय जयकार, गोरू राम राम आयो। जय बोलो रे जय जयकार, गोरू राम राम आयो। सेवा भायार इकडे पर सी वेगो तो कच समाज दिनो। आणि पोराकडे जा कुतो तो कच। हा। जना धने सेवा वेगो दुनिया मा रे, तात काळ बोलो अगने मा। वा रे वा। उदार सेवा भाया केगो तो। हा। मार पालेर खिला के लागो मत रो, मार पालेर खिला मा। हमारो सीनू दादा आणि रहिवासी बिचकुंदारो, ओर कमाईती 21 दिनो, एक हाते दिनो रामराव बापू, आणि ओर संसार पार ले सेवालाल। हमारे भाई, आणि ओर कमाई माईती 10 रुपया दिनी, एक हाते दिनी, ओर मर्यामा ओर संसार पार ले सेवालाल। और कविता बाई, 11 रुपया पारितोषिक दिनी, धन्यवाद, धन्यवाद, सेवालाल। हमारे चोळा भाई। बाई नरसापुरे, ओर कमाई माईती 11 रुपया दिने, खाते ती, ओम जगदंबा माते, ओर संसार पाटे। जय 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 रे जय जयकार बोलू महाराज। जय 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 रे देवादान बोलू महाराज। आणि ओ पोरागडे माई जलम लिदो। सेवा भाया केगो तो मार पालेर खिला मध रो पीऊं। वा रे वा। खरोखर सारी आपण भारत देश फरो आणि बापू फरो जको जाग छेनी। हा। आणि वो आपणे सन छोडदे आणि स्वर्गवास वेगो, तम केरे वियो बापू चलो वो छेनी, बापू साक्षात छे। जो बापूने ओर ध्यान लगाड़िए वो साक्षात छे, साक्षात। मर्जी हमारी न मर्जी तारी रे। देखो, अतरा बोलतो हुयो, मन दिने अवकाश मेने। आणि एक दिवस बोलो वेळाकडे। जय सेवालाल, सेवालाल। हा, हमारो आणि रमेश नरसापुरेरो ओर कमाई माईती 31 दिनो, एक हाते दिनो, जगदंबा देवी ओर संसार पाटे। जय सेवालाल। गण्या नायक आता भजन बोलून के हमार विनंती सर। गण्या नायक। गण्या नायक महाराज आजो, जिल्हा तो आजो पाडाचा। हमार तो बात है। थोडी आप सोनाबाई टेमन माटे मजा आओ। दोई टेमन महाराज दया करतानी हात जोडू छू, जिल्हेला साई करतो। कोणी कोणी चालावा मागेचा। बेस, बेस, बेस महाराज। जरा, जरा बेस। अब नेक्स्ट महाराज, बेस काय छे, नाचे, चाचो बोल रहे। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की जय। तारे। माउरेरी याडी तू मंकाळी है। तारे बिना हमार समाजेरो कोई वाली जयवाली। महाराज ज्वालामुखी याडी। आज एक बाईर अवतारे माई तू मंदरेम बेटी छी। आज बाईन आपण भला दूर ढकलाचा। पण कोणी मर्यामा, तळजा, कंकाळी, रनान आने आने रकाने रकाने रूप बाईरो छ, बाईरो। महाजगदंबी ज्वालामुखी या दुनियान पोसेवाळ छी। कारण तोन बार बार वंदन कराचा, वंदन। तारे नामेरी माऊ छू। अरे भाईयो, समाजेर शेर केर छ। काय केर छ? अग्निदेव सरीको महाराज। हाव रे। असे संत समाजेम जन्मतो। एक मनक्याती 10 मनक्या सदरच। हाव रे। एकच मनक्याती 10 मनक्या बिगड़च, 10 मनक्या। बिगड़च। कसो छ महाराज? कसो छ? बेटा जन्मू स्वाती करती रो श्रावण बाळे सरीको। बेटी जन्मू सामकी माता सरीक, हीराबाई सरीक, जनाबाई सरीक, हाव रे। जना वो कुळ उदार, उदार। उदार। शांताबाई, वो याडी पेट जन्मी छे। साधु संतेन घर बेटू बोलावे, घर बेटू। बाल ब्रह्मचारी रे, सेवालाल हरी रे, गुरु लोके वारी रे। बाल ब्रह्मचारी रे, सेवालाल हरी रे, गुरु लोके वारी रे। बाल ब्रह्मचारी रे, हरी रे, गुरु लोके वारी रे। भाईयो, देख रे, कुळेम बेटा कसो जन्मू? कसो जन्मू? रामराव महाराज सरीको। एक शिवाजी भगवान सरीको। समाजेर वात साधु संत केगे। काय केगे? समुद्र पर मनान छेनी। हाव रे। सेवा भाया मर्यामा बिना गोर माटीरो देव छे देव। आज देख रे आपण गोर माटी। काय रे वो? कती मोट पट्टी पर भळाचा। अच्छा। इना दाड़े पर भळाचा। वायान तो आमाचा, जेर मुंडो अक्षता लागाचा, कालन धान आमाचा। अच्छा। दसरा बामाचा। कोई रात खाल दे, रात धास गे। हाव रे। पण मसमान देखो, हर संडे दितवारे ओमा चर्चे मळच, मसमान, जुम्मा, पीर, मस्जिदे मळच। हा। आपण गोरमाटी कती भळानी कती। हा। महाराज केगो, मार पालेर खिलाफ मत ठोकली करो, रामनाथ महाराज को तो समाजेन जागरूक करतो रो। हा। गोरमाटी बात कोरे मत को। वा रे वा। परजान चाडी मत करो। हा। समाजेन वदार मत करो, वदार। ई 7 टीवी सीनू नायक है। हमार तांडेमा रामराव महाराज को तो, हाँ। सीनू नायक, तू सालका बाईरो छोरा छी केलागो, सीनू नायक पशु 3 टीवी बंजाराम काम कियो तो। हाँ। लाटी, और वो 7 टीवी, ओन घाली दो। हाँ। और रामराव महाराज को, ये देशेर खबर केलागो, सारी वर्ल्डेर देश खबर, दुनिया फैला केलागो। याडी बापेर सेवा कर सेवा। महाराज, कोई रिश्ते छेनी, बापेरो बेटा एकलो रखच। हाँ। सांभळेर बात छ बाई, साधु संत सेन केरो छु। बापेरो बेटा एकलो रखच। काय किदो? बाप जरा गुजरगो, हाँ। एसी कमरे की खासे लागो, घरेम थुके लागो। हाँ रे। बोडी केला कच महाराज। काय केला? काय एक लागो ता घरे वता बाप खासरोच लागो, चुटा पिरोच, घरे मा थुकरोच। हाँ। मार पामण कोई कोनती आरे केलागो घरे। कोई कोनती आरे। येन सतो केलागो तू। हाँ। ई जल्दी मरेनी केलागो। हाँ बा। बिचकुंदर हाटे माती ओरडा लिया केलागो। हाँ बा। ओरडा मारा तळाये फेकिया, तळाये मा। फेकिया। केला, बापेर बेटा एकलो तर बोडी सको घरे वाले केला। हाँ। जना ओरो पोतो रखन महाराज एमाले। नाम क्या सो? वो डोकरारो एमाले पोतो रखच है। हाँ रे। तू सामण रोकच बात है। हाँ। याडी, तू दादान फेक्या केरी छी केलागो। हाँ रे। तो याडीन पूछो कर, कोनी बेटा केलागो, दाड़ी खासरोच थुकरोच केलागो, आपण मामी मामा, हाँ। नानी नाना कोई आरे कोनती केलागो, फेक्या मा। हाँ। तो आपण कर सेवा आज केलागो। हाँ। पण समजान बेटा की केच। काय केला? ना, बाप जातानी बिचकुंदर हाटे निकलो, ओरडा लियाय। हाँ। बापेन ओरडाम घाली दो। हाँ। रातेर 12 वाजता माते पाडो कच महाराज। हाँ। फेकेन ले जान जना पोतो रेन केलागो कच। काय क्यो? बा, ओरडाम पाडन केलागो त्रापेन फेकेन ले जारो छी। पण ओरडा होटो, लिया होटो। जना बाप रेन पूछो कच बेटा, बेटा ओरडा खसेर केलागो होटो का करता? हाँ, तोन काम दी। आज तारो बापेन तू फेकरो छी। सवार तोन भी मर सवार ओरडा कुत्या लोक कोनी मळ केलागो, मैं तोन फेक दियो। आत्रा। हानु के दे। तारो पाप फिट जना बापेर माते मार निशा एडी उतरगी। हाँ। डोकरा घरे मेले नो घरे मा। ये केरो तू समाजेन सदारो। हाँ। समाज कोई बगाड़ो फरो ये। हाँ। तो ढाकेर काम करो। हाँ। बाल ब्रह्मचारी रे। बाल ब्रह्मचारी रे। भाइयों, सही बात छे। आज रामराव गुरु काय किदो? सालका याडीने। हाँ। हमार चंद्रकांत गुरु में तो लारे। हाँ बा। उंदार वो दामादेर बेटी जादवेर बोडी। हाँ। आज घणे वेला वेला ती धन गाडी। हाँ। 1-1 रुपया मांगी हमार संगारेड्डी जिल्ला मा। हाँ बा। 18 तांडे मा 1-1 रुपया मांगतानी ओर घरेन कोनी खादी। ओर संसारेन कोनी घाली, हाँ। ओर बाल बच्चान कोनी घाली। हाँ। ई देवळ बनाय के आज कोना कोपरा मोर नाम वेगो छ, नाम है। वेगो। ओर पुण्य काय को मन अनुभव छे। म गरिबी वेतो महाराज, काई कोनी वेतो मार कन। पाचू साल मार घरेम लेगो, ओर पाछी पूजा करायो, नारळ फोड़ो, फोड़न पूजा कीदी याडी, जनाती मार एक छोरी, एक छोरा, एक BHEL छ, कुकटपल्ली छ, सेकंड ईयर छ, इंग्लिश मीडियम पढ़े छ, ओर आशीर्वाद। 3-4 लाख रुपया बाकी वेतो, एकच बात की याडी, बेटा तार बाकी माई काई से फिट जास केते, वो सालेम 15 बार को फिट गो, पण 1 एकड़ जमीन लेलदो, पण ट्रैक्टर लेलदो। भगवानेर चाकरी करणो को तो आभार को तो एक संत, भगवान से गुरु देव बड़ा, कच गावे वेद पुराण। हाँ। दोई जणारो मत रो तो घर बैठू भगवान, हाँ, घर बैठू भगवान। हाँ। जय जगदम्बा, जगेरी माता, धरती पवेरा जय जगदम्बा जगेरी माता, याडी धरती पे वे लागो पाप, पापेरे धाकेती आपो आप धुजे लाग, आपो आप। सीनू महाराज, मैं राम को तो राम नाम का प्याला पीलो, अखियां करे लाल। हाँ रे। एक घड़ी भजन कर भगवान का तो 13 कोटी पुण्य मिटन 14 कोटी, 13 कोटी पाप हटन 14 कोटी पुण्य मिटन, पुण्य। तांडेमा जत राम रच, वत रावण रच बराबर। हाँ रे। से आचो को तो आचो वेनी, ये तो बल्ला के वालो। हाँ। जना आपण गोरमाटीर बाई, ना जवान छोरी, हाँ। तम यूट्यूब में देखो, से भी मतलब बार कोनी केरो, यूट्यूब में देखो, कोने में आ री छे। ना जवान छोरी के महाराज, हाँ। बोंबाई नी के छे, काम रखे छे, बोंबाई नी के छे, सीनू महाराज, रैले मा चोर ओर पैकेट मार दिने, पिसा, हाँ। मार दिने, ना जवान छोरी, ओर जो काम कर ली थी, काम वेगो, जेबेम पिसा छे, चोर पैकेट मार दिने। आन रोळे उभरे गी छे भगवान। हाँ। देखो तो कल्याण जान, केनी सोसेन जस बाई। हाँ रे। रोडे उभरे गी, लाखों गाडी चाल री रोडे पर। हाँ। अरे केनी कोनी धामणी, केनी कोनी। हाँ। अरे धामू तो काय कर लागस बोला, वो मार जीवेर धोको, करन बाई चमकेला। हाँ। जना। काय कीदे? राते 11 बजे तक महाराज। हाँ रे। ये गाडी आली के भगवान श्री आदमी देवी महाराज से गाडी आली के छे। हाँ। वो गाडी पर नाम लखन रखे छे। हाँ। जय सेवा लाल पर नाम लखन रखे छे। वो गाडीन हात लांबो करन, धामणी हात लांबो करन। हाँ। कोन भरोसो काय लेगो महाराज? हाँ। कोन भरोसो काय लेगो तो? काय लेगो? सेवा लाल भक्त छे। हाँ। धोको नहीं। केनी धोको करे नी। हाँ। केनी खराब करे नी। हाँ रे। ओर गाडी थांबे, ओर गाडी चढताणी, ओर घरे उठ घर गी ऊ। छोरा रे पूछो कछ, का बाई एक लागो ये रोड पे अतरी गाडी चाल री छे? सेन कोनी थांबी के लागो, मन कोनी कसे का थांबी? हाँ। ना छोरी रेन केला कछ, देख रे भिया के लागो, म तोन देखन कोनी थांबी, तार जवानी देखन कोनी थांबी, तार रंगेन देखन कोनी थांबी के लागो। तार गाडी पर जो जय सेवा लाल का नाम है तो, वो नामे देखन म थांबी के लागो, म। पछे आगे रामराव महाराज, सेन जता जता को ओरे कोई कोनी माने बात। गोरमाटी कापारा ऊपरेती पाणी घालतो तो मुंडी हलातो बंद करनू। हला हला कती हात घडिया लागो तो घडिया 12 फेंक देने 12। गोरमाटी जरा व्यसने साम मत जाओ मत। दुनिया में परो घोर घोर राम राम। रे बाबू के में पडरो घोर घोर, पियेवाळो ज्यादा पीरो छ। हाव रे। पछ काम करेवाळो भूको सोरो छ, भूको। दुनिया समाज कसी वेगी महाराज? कसी वेगी? 100 रुपया कमाई करे लागो। हा। 150 रुपया दारू वेगो। हा बा। जमानो होतो जारो होतो। महाराज के के हारगो। हा। फेर को तो याद रहे तो आबाद रहेगा, भूल गया तो बर्बाद हो गया, बर्बाद। हो गया। ये करता गाय के पीछे बछड़ा, बछड़ा के पीछे गाय। बाप दादा चढ़ेगा घोड़ा तो बेटा ही चढ़ रो। नाती पोत थोड़ा थोड़ा चढ़े, थोड़ा थोड़ा। पुराण पोथी। हाव रे। चली गी डोकरी डोरण नीती। हा। राम राम करती भगवान घालेनी, पण भगवानेर चाकरी करनू चाकरी। कोई रीस मत करो। कारण आपण घुमलूर तांडा हमार बीर ताराबाई, श्रीदेवी, जयराम, हमार बीर बेटा, साईबाब चक्रधारी भी 100 रुपया दे मांगे, सेवा हमारा महाराज, जय बोल भवानी। हाँ, साथ साथ हमार बीर ताराबाई, वो भी 11 रुपया दे मांगी, जगदम्बी जान भी सेवा, आशीर्वाद, बोल भवानी। हमार विजय, कोई भी भगवान नामे ती 21 रुपया दे आवो, राम राम महाराज, हजार दे दिए, बोल भवानी। हमार वेंकटेश, पोचाराम तांडा, को भी 11 रुपया दे आवो, वो सेवा भाई हमारे महाराज, ये बोल भवानी। हमार लक्ष्मी बाई, पोचाराम तांडा, को भी 11 रुपया दे आवो, जगदम्बी जालाम की याडी, और संसार सुखी गाड़ी, बोल भवानी। आपण रामचंद्र, रामचरण होटलाम, वो भी 11 रुपया देना वो, महाजगदम्बी जालाम की, रामराव बापू, हजार ये बोल भवानी। आपण लातूर रेवाळ महाराज, ला झील भी भारी छे, नाचण भी बोल कर मणे भी छे, तमेन 1 घंटा टाइम जरा महाराज जी जाओ। सेवा।